थोड़ा सा रुको ना। दुर्ग जिला। का समस्या हे? ये लोगो माते हाथ पैर नहीं चले, रेंग नहीं सके, बोल नहीं सके। तो ये तालाब के बारे में जानकारी कहाँ से मिलिस आप? तालाब के बारे में जानकारी यूट्यूब में मिलिस हे, वहाँ से। पहली बार आए? नहीं है, तीन बार। तीन बार। तो कुछ मतलब एको बार नहाए कुछ दिक्कत आता? हाँ, हाँ, रेंग नहीं सका दीते रेंग। हाँ। अच्छा। चला। एक बार फिर से बोलना ना, चला, चल नहीं सकत थी तो मतलब चला कैसे करके। ये तालाब में मतलब अउ नहाई से मतलब एकर से पहली तो कुछ असर होय? हाँ, होय हे ना, रेंगत हे हमारे। रेंगत हे? पहली नहीं रेंगत हे? नहीं, उतना अपन नहीं चल पाती, सब नहीं चल पाती। चलो, चल दीदी, चलो। चलो। चल लेंगे। चल, चलो। अच्छा, कहाँ से आए? मैं हैदराबाद से आया हूँ। कल च उतरे हूँ। तो मैं का करा हैदराबाद में आए, तो बता भाई। मैं सुने हम मोबाइल में तो आए हम कमाई छोड़ के। नारियल। यूट्यूब पर डालू का? 50 रुपये समस्त परिवार की जय। काशी कराम बोला। पूरा तरिया भर उपले। Hello, hello. ओम भीम सरघट वाले, टाउन के पास आने की कृपया करें। ओम भीम सरघट वाले। हेलो। सेवा, सेवक नवरंग, सेवक नवरंग जहाँ कहीं भी होंगे, टाउन के पास आए। सेवक नवरंग, सेवक नवरंग, जहाँ कहीं भी होंगे, टाउन के पास आए। सेवक नवरंग, सेवक नवरंग, जहाँ कहीं भी होंगे, टाउन के पास आए। सेवक नवरंग। बीच में नहीं रहा है।